हे हळदी कुंकू, अष्टगंध, तांदूळ, देवीसाठी दूध, पुरणाचा नैवेद्य. हो, ही ओटी बनते. नवरात्रीच्यो हार्दिक शुभेच्छा. आमच्या गोंयान देवीच्या स्वरूपान घट पुजतात म्हणून आमी हांगा घट पुजलेलो आसा. कलश पूजन जालां. तशेंच गुजरातान कृष्ण राधेचें स्वरूप पूजन करतात आनी तशेंच ताचे निमतान दांडिया खेळटात, रास रील आसा म्हणून कृष्ण राधा हांगा पूजन केल्लें आसा. तशेंच देवीक लागून हांगसर शुद्ध करपा लागून गोमूत्र मिश्रीत उदक दवरिल्लें आसा. वस्त्र आनी अलंकार हे देवीचे अलंकार म्हणून वस्त्र आनी जानवी दवरिल्ली आसा. देवीक पंचामृताचो नैवेद्य दवरिल्लो आसा, जातून भितर मध, दूध, दही, तूप आनी साखर मिश्रीत आसा. तशेंच देवीक हांगसर गंध, चंदन, अष्टगंध, सिंदूर आनी आमची हळदी दवरिल्ली आसा. आनी आमचे तांदूळ जे होल ग्रेन मानतात, बाकीचे सगळे ग्रेन्स असतात ते हाफ ग्रेन्स असतात, पण फक्त तांदूळ असता तो होल ग्रेन असता म्हणून पूजेला किंवा लग्नाच्या विवाह काळात फक्त होल ग्रेन म्हणून तांदूळ वापरतात, म्हणून ते देवीक लागून किंवा देवकार्यात तांदूळ वापरतात. तशेंच हे श्रीफळ जे पंचफळांचे एकच अशें फळ मानतात म्हणून श्रीफळ तशें पंचफळां हांगा दवरिल्लीं आसा. फुलां आमचे बेलपत्र, तुळशी पत्र आनी बाकीची फुलां आसतात. हे काय आहे? आमचा थीम आहे वर्शिपिंग मॉडल्स इन ऑल फॉर्म्स ऑफ नेचर. सो आम्ही नेचराचे सगळे कलर्स घेतले आहे आणि त्या माध्यमातून आमचा हेतू आहे की आम्ही देवींना कसं ते ऑफर करायचं आहे. सो आम्ही रेड कलर घेतलेला आहे कारण रेड सिग्निफाईज पॉवर आणि स्ट्रेंथ. सो आमची देवी इज अ फेमिनाइन एनर्जी बट ॲट द सेम टाईम शी सिम्बलायझेस पॉवर आणि अ लॉट ऑफ स्ट्रेंथ. तसंच ग्रीन पण आहे आणि व्हाईट पण आहे. म्हणजे फेमिनाइन एनर्जी जी असते ती नॉर्मली खूप शांत आहेच आणि त्याची खूप सेरीन अशी ही एनर्जी आहे, पण ॲट द सेम टाईम त्याचा कॉन्ट्रास्ट म्हणून आम्ही रेड घेतलेला आहे. आणि ग्रीन ॲट द सेम टाईम सिम्बलायझेस प्रॉस्पेरिटी आणि
आम्ही येल्लो पण कलर यामध्ये इन्क्लूड केलेला आहे, कारण येल्लो इज हार्मनी. मी बरेच प्रोग्राम असे घेतो की सगळे स्टाफ आमचे एकत्र यायचं आणि आमची कंपनी बिल्डिंग जावची या दृष्टीने मी वेगवेगळे उपक्रम झाले एकत्र. तिथलेच हो एक उपक्रम म्हणजे नवरात्रीचं सगळे लेडीज आमचे स्टाफ असेल आणि सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी वेगळे एकत्र त्यांची धैर्य शक्ती त्यातून आपले एक मनोबल वाढवपाचे वेगवेगळे ह्याच्या खातीर प्रोग्राम करतात. आमच्या शाळेंतल्यान आमच्या सगळे आमच्या कंपनीचे जे वर्कर्स असतात ते एकत्र येतात, सगळे मिळून मिसळून वागतात आणि आमची कंपनी बऱ्याची. एवढी तुम्ही ते करता तसे अगदी वेळ चालू असतं पण आम्ही वेगवेगळ्या भशेन करता असे करतात. या वर्षा वेगळ्या स्पर्धा दिवन आमचे टीचर आसा तेणे बी आमकां बऱ्या तरेन हेल्प केल्ली आसा. त्याच्या मनान जे विचारून तेणी सगळे मिटिंगेन घातले आणि तशा हितून आमी तशी गिफ्ट बी दवरता दिसा तुम्ही असे किती तरी गिफ्ट दिता. आता स्पर्धा दवरल्या तितून सेकंड म्हणजे त्यांचे असे तितून ते आणि मिक्सअप जाता किंवा घेतात ते भाग घेतात. सो नवरात्री स्पेशल सगळ्याकडे सगळे वातावरण नवरात्रीचो प्रोग्राम चालू आसा. सो ऑफिसान सुद्दां नवरात्रीचो प्रोग्राम आमच्या मॅनेजमेंटान अलाव केल्लो करपाक दिवपाक. सो ही बरी गोष्ट आसा. सो दॅट इट गेट्स अप अ व्हेरी पॉझिटिव्ह मायंड. आमचे जितले वर्कलोड आसता स्ट्रेस आसता ऑफिसाचे दिनभराचें काम कमिटमेंट एमर्जन्सीज हिंगा वचपाचें ऑफिसाच्या भायर सायड ऑन सायड प्रत्येक गोष्ट एक साडून सायडीक दवरून एक वरा खातीर एक डिवोटेड टायम दिवपाचो आनी एम्प्लॉई वांगडा एक गॅदर जावपाची ही एक खरीच बरी गजाल आसा. आनी आमच्या मॅनेजमेंटान आमच्या राज हावजींग ग्रुपान आमकां अलाव केला करपाक एंड हाज्या पयलीं सुद्दां भरपूर इव्हेंट जाल्ले आसा बट फॉर मी एज आय हॅव न्यूली जॉइन सो इट इज अ न्यू थिंग फॉर मी. सो ही एक बरी आसा गजाल. सेकंड इज जेन्ना आमी अशे टायप ऑफ एंगेजमेंट एक्टिविटीज करता एम्प्लॉई सुद्दां खूब खूश आसतात एंड दे फील व्हेरी कनेक्टेड. जी युनिटी आसता जितले बी खंय बी केन्ना मन मुताव जाल्लो आसता किंवा नेगेटिविटी जाल्ले आसता ते सगळे सायडीक सरतात. जेन्ना बी असले टायप ऑफ कल्चरल प्रोग्राम जातात तेन्ना सगळे विसरतात आनी परत एक फाल्यांच्यान न्यू फ्रेश स्टार्ट बिगनींग जाता. सो दॅट इज द सेकंड मेन primary reason of keeping all the activities in our organization.